ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज होए राज्य मंत्रिमंडल के बैठका म 2025 बर स्थानांतरण नीति के अनुमोदन करे गिस। 14 ले 25 जून तक होही तबादला। मंत्रिपरिषद ह निम्न अउ मध्यम वर्गीय परिवार मन ल शहर म किफायती अउ सस्ता भूखंड उपलब्ध कराए बर छत्तीसगढ़ किफायती जन आवास नियम के अनुमोदन करे हे। अउ विश्व पर्यावरण दिवस म काली प्रदेश म होही कतकोन कार्यक्रम। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज मंत्रालय म होए राज्य मंत्रिमंडल के बैठका म कतकोन महत्वपूर्ण निर्णय ले गिस। कैबिनेट मंत्री विजय शर्मा ह बैठका म ले गे निर्णय के जानकारी देवत बतइन कि मंत्रिपरिषद ह राज्य शासन के बछर 2025 बर स्थानांतरण नीति के अनुमोदन करे हे। एखर तहत जिला स्तर म स्थानांतरण 14 ले 25 जून तक प्रभारी मंत्री डहार ले अउ राज्य स्तर म विभागीय मंत्री के मंजूरी ले होही। आवेदन 6 ले 13 जून तक स्वीकार करे जाही। कैबिनेट मंत्री विजय शर्मा ह बतइन कि मंत्रिपरिषद ह छत्तीसगढ़ राज्य के कला अउ संस्कृति ल बढ़ावा दे बर कलाग्राम के स्थापना बर नवा रायपुर म संस्कृति विभाग ल 10 एकड़ भूमि निशुल्क आवंटित करे के निर्णय ले हे। उहें, नया रायपुर म राष्ट्रीय स्तर के तीरंदाजी अकादमी के स्थापना बर खेल अउ युवा कल्याण विभाग ल 13 एकड़ ले जादा के भूमि निशुल्क आवंटित करे के प्रस्ताव ल मंजूरी दे गे हे। मंत्रिपरिषद ह राज्य के निम्न अउ मध्यम वर्गीय परिवार मन ल शहर म किफायती अउ सस्ता भूखंड उपलब्ध कराए बर छत्तीसगढ़ किफायती जन आवास नियम के अनुमोदन करे हे। श्री शर्मा ह बतइन कि प्रदेश म युवा कल्याण के आने-आने क्षेत्र म उल्लेखनीय कार्य करइया मनखे अउ संगठन ल सम्मानित करे बर छत्तीसगढ़ युवा रत्न सम्मान योजना शुरू करे के निर्णय ले गे हे। उहें, खेल अउ युवा कल्याण विभाग के अंतर्गत कोच के पद म भर्ती बर राष्ट्रीय क्रीड़ा संस्था पटियाला के प्रशिक्षक के डिप्लोमा के मापदंड ल एक वित्तीय बछर बर शिथिल करे के निर्णय ले गे हे। एखर संगे संग मंत्रिपरिषद ह ग्रामीण अउ आदिवासी बहुल क्षेत्र म पर्यटन ल बढ़ावा दे अउ स्थानीय लोगन ल रोजगार के नवा अवसर प्रदान करे बर छत्तीसगढ़ होम स्टे नीति के अनुमोदन करे हे। उहें, मंत्रिपरिषद ह कुछेक ग्राम पंचायत के नाव बदले के निर्णय घलो ले हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए बछर योग दिवस के प्रति लोगन म उत्साह देख के खुशी जताए हे। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह कहिन कि योग ल लोकप्रिय बनाए बर आंध्र प्रदेश के लोगन के योगांध्र एक ठिन सराहनीय प्रयास हरय। प्रधानमंत्री ह लोगन ले योग दिवस मनाए अउ योग ल अपन जीवन म नियमित रूप ले अपनाए के आह्वान करिन हे। संसद के मानसून सत्र 21 जुलाई ले शुरू होही। विपक्षी पार्टी डहार ले ऑपरेशन सिंदूर ऊपर संसद म चर्चा बर विशेष सत्र बुलाए के मांग ल देखत सरकार ह ए निर्णय ले हे। संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू ह पत्रकार मन ले गोठबात म कहिन कि संसद के मानसून सत्र 12 अगस्त के संपन्न होही। आतंकवाद के खिलाफ भारत के दृढ़ रुख के संदेश ल लेके दुनिया भर के लोग मन में गे सात बहुदलीय प्रतिनिधिमंडल ले चार सफल यात्रा के बाद अपन देश आगे हे। शिवसेना सांसद श्रीकांत शिंदे के नेतृत्व म प्रतिनिधिमंडल संयुक्त अरब अमीरात, लाइबेरिया, कांगो गणराज्य अउ सिएरा लियोन के दौरा के बाद आज बिहनिया भारत लहुटिन। इही बीच कांग्रेस सांसद शशि थरूर के नेतृत्व म सर्वदलीय प्रतिनिधिमंडल वाशिंगटन डीसी म अमेरिकी कांग्रेस अउ प्रशासन के सदस्य, विचारक, मीडिया अउ नीति निर्माता ले मिलके ओमन ऑपरेशन सिंदूर अउ आतंकवाद के विरुद्ध भारत के रुख के बारे म जानकारी दिही। उहें, भाजपा सांसद रविशंकर प्रसाद के नेतृत्व म प्रतिनिधिमंडल वर्तमान म बेल्जियम के ब्रुसेल्स म यूरोपीय संघ मुख्यालय के दौरा म हे। भारत संग दुनिया भर ले लगभग 18 लाख हज यात्री आज ले शुरू होए 5 दिन के वार्षिक हज यात्रा बर सऊदी अरब के मीना म एकत्रित होवत हे। ए लोगन मन ह पवित्र शहर मक्का ले अपन यात्रा शुरू करिन। हज यात्री आज रतिया मीना म रुकही अउ काली बिहनिया हज के मुख्य रस्म अदा करे बर अराफात के मैदान जाही। भारतीय हज यात्री हज सुविधा मोबाइल एप्लीकेशन अउ समर्पित टोल फ्री नंबर के माध्यम ले सहायता प्राप्त कर सकत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CGAIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। कृषि मंत्री रामविचार नेताम ह प्रदेश म नकली खाद बीज बेचइया मन ऊपर कार्रवाई के निर्देश दे हे। ओमन ह एमा अधिकृत विक्रेता मन ल जुड़े पाए जाए म एफआईआर करे के संगे संग उखर लाइसेंस रद्द करे बर घलो कहे हे। श्री नेताम ह विभागीय अधिकारी मन ल खाद अउ बीज विक्रेता मन ऊपर नजर राखे, स्टॉक के नियमित परीक्षण करे, गुणवत्ता अउ मानक के जांच करे अउ ए संबंध म किसान मन के शिकायत म तुरते कार्रवाई के निर्देश दिन हे। प्रदेश म नकली खाद के बिक्री अउ जमाखोरी के बढ़त घटना ल देखत सरकार एला गंभीरता ले लेवत हे। कृषि मंत्री ह किसान मन ले अपील करे हे कि खाद अउ बीज अधिकृत विक्रय केंद्र ले ही खरीदय। स्कूल मन म युक्तियुक्तकरण के तहत राज्य के 16 जिला के अतिशेष 4456 सहायक शिक्षक, प्रधान पाठक अउ व्याख्याता मन के काउंसलिंग के प्रक्रिया पूरा हो गे हे। ए शिक्षक मन के नवा पदस्थापना आने-आने जिला म कर दे गे हे। बांचे जिला म काउंसलिंग के प्रक्रिया चलत हे। खबर के मुताबिक 10,000 ले जादा स्कूल म ले सिर्फ 166 स्कूल के समायोजन होही, जेमा 133 स्कूल ग्रामीण इलाका के हरय। एखर ले कोनो भी स्थिति म लइका मन के पढ़ाई प्रभावित नइ होही। विकसित कृषि संकल्प अभियान के तहत ए दिन प्रदेश के आने-आने जगह म कृषि वैज्ञानिक मन के टीम जाके किसान मन ले सीधा गोठबात करत हे। रायपुर स्थित राष्ट्रीय जैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थान, आईसीएआर के वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर विनय कुमार ह आकाशवाणी समाचार ल बतइन कि आज उखर टीम बेमेतरा जिला के साजा विकासखंड पहुंचिन, जिहां किसान मन ल कृषि ले संबंधित जानकारी दे गीस। काली विश्व पर्यावरण दिवस हरय। ए मउका म छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल डहार ले काली रायपुर स्थित नवीन विश्राम गृह म पोस्टर प्रतियोगिता के आयोजन करे जाही। प्रतियोगिता बिहनिया 10 बजे ले शुरू होके 11:30 बजे तक चलही। पोस्टर प्रतियोगिता ल चार आयु वर्ग म बांटे गे हे, जेमा पहली वर्ग 12 बछर तक, दूसर वर्ग 13 ले 17 बछर, तीसरइया वर्ग 18 ले 21 बछर अउ चौथा वर्ग दिव्यांग मन बर हवय। ए बछर प्रतियोगिता के विषय प्लास्टिक प्रदूषण दुष्प्रभाव एवं समाधान राखे गे हे। ए प्रतियोगिता न सिर्फ युवा मन म रचनात्मकता ल प्रोत्साहित करही, भलुक प्लास्टिक प्रदूषण जइसन गंभीर पर्यावरण मुद्दा ऊपर जागरूकता फैलाय म घलो अहम भूमिका निभाही। प्रतिभागी मन ल रजिस्ट्रेशन कराए बर बिहनिया 9:30 बजे तक नवीन विश्राम गृह म उपस्थित होना होही। विश्व पर्यावरण दिवस म काली 9 बजे ले 9 बज के 10 मिनट म आकाशवाणी केंद्र रायपुर ले विशेष कार्यक्रम के प्रसारण करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। सोशल मीडिया प्लेटफॉर्म म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के खिलाफ अश्लील भाषा के प्रयोग करत कमेंट करे के मामला म कांग्रेस नेता बृजमोहन सिंह ल न्यायिक रिमांड म दुर्ग सेंट्रल जेल भेज दे गे हे। पुलिस ह उखर मोबाइल घलो जब्त कर ले हे, जेला जांच बर फॉरेंसिक लैब भेजे जाही। ए मामला ल लेके उखर खिलाफ भाजपा नेता मन ह वैशाली नगर थाना म शिकायत दर्ज कराए रहिस। जल संरक्षण अउ संवर्धन के क्षेत्र म बालोद जिला ह नवा कीर्तिमान स्थापित करे हे। जल संचय जन भागीदारी अभियान म करे गे उत्कृष्ट काम बर बालोद जिला देश म तीसरा स्थान पाए हे। केंद्रीय जल शक्ति मंत्री सी आर पाटिल अउ जल शक्ति मंत्रालय के सचिव देवाश्री मुखर्जी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले देश के 34 जिला के अधिकारी मन के संग बैठका करेन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज होए राज्य मंत्रिमंडल के बैठका म 2025 बर स्थानांतरण नीति के अनुमोदन करे गीस। 14 ले 25 जून तक होही तबादला। मंत्रिपरिषद ह निम्न अउ मध्यम वर्गीय परिवार मन ल शहर म किफायती अउ सस्ता भूखंड उपलब्ध कराए बर छत्तीसगढ़ किफायती जन आवास नियम के अनुमोदन करे हे। अउ विश्व पर्यावरण दिवस म काली प्रदेश म होही कतकोन कार्यक्रम। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।